एक एक शब्द, एक एक लफ्ज सुनने वाला है। जहां भी अच्छा लगे ना तुम्हें, वहीं ताली बजा के बता देना मुझे, ठीक है? के न्यू बोली घर आई की, करे जो इज्जत, वो तो इज्जतदार वही हो सै। घर आई की करे जो इज्जत, इज्जतदार वही हो सै। और नजर झुका के चल्या करे जो, कुल की नार वही हो सै। नजर झुका के चल्या करे जो, कुल की नार वही हो सै। भाई घर आई की करे जो इज्जत, इज्जतदार वही हो सै। नजर झुका के चल्या करे जो, कुल की नार वही हो सै। नजर झुका के चल्या करे जो, कुल की नार वही हो सै। क्या बात है? हाय हाय। आहा। जो मैंने यहाँ पर दो लाइन रागनी की सुनाई, वो आपकी बात समझ में आई? तो फिर ताली क्यों नहीं बजाई? ताली तो बजाओ एक बार। ये तो मुझे पता है कि आप ताली क्यों नहीं बजा रहे, उसका भी एक कारण है, पर मैं बताऊंगी नहीं। अच्छा ये बताओ, जितने भी हमारे इस भारत देश में साधु संत महात्मा हैं, उनकी कोई जात बिरादर होती है क्या? नहीं होती। जैसे औरत की कोई जात नहीं होती, क्योंकि औरत किसी भी बिरादरी से है, अगर राजा के यहाँ चली गई तो क्या कहलाएगी? रानी। पंडित के यहाँ चली गई तो? पंडितानी। और छोरा के यहाँ चली गई तो? छोरी। और राजस्थान में चली गई तो? राजस्थानी। थानी, क्या बात है। तो पहली कड़ी के माध्यम से भला क्या बताया? हे रे साधु नदिया। गा मैं रही हूँ, दर्द इसके हो रहा है मोटू के। और जी। साधु नदिया और पवन की कोई जात नहीं होती। उल्फत किस्मत मौत किसी के अपने हाथ नहीं होती। उल्फत किस्मत मौत किसी के अपने हाथ नहीं होती। अरे भेद छिपावण वाली नीति यार के साथ नहीं होती। बेटी हद से ज्यादा बोले या अच्छी बात नहीं होती। बेटी हद से ज्यादा बोले अच्छी बात नहीं होती। अरे दिल में जिसके घात ना हो, दिल में जिसके घात ना हो, असली दिलदार वही हो सै। नजर झुका के चल्या करे जो, कुल की नार वही हो सै। नजर झुका के चल्या करे जो, कुल की नार वही हो सै। अच्छा, ये बताओ, तुमने कभी किसी से प्यार किया है? दिल दिया है? जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। क्या बात है। अच्छा, ये बताओ, तुमने किसी से प्यार नहीं किया? किससे किया? छोड़ दिया? प्यार कोई गलत चीज नहीं होती। सोचने वाला गलत होता है, लेकिन प्यार कभी गलत चीज नहीं होती। ये जो नजरिया है ना हमारी, यही नजरिया माँ को देखती है, यही नजरिया बहन को देखती है, और इन्हीं नजरियों से हम उसको देखते हैं, उसको, तिरछे घूंघट वाली को। लेकिन कोशिश करते हैं भरोसा करने की, लेकिन तीन चीज संसार में ऐसी बना दी हैं कि अगर भरोसा भी करें ना, तो भी नहीं कर सकते ताऊ। और क्या बताया, जरा सुनिएगा। हर जगह गोदाम नहीं यहाँ, हर जगह गोदाम नहीं यहाँ हीरे और नगीनों का। औरत शोहरत, ताली बजा देना अगर बात अच्छी लग जाए तो, अभी नहीं। औरत शोहरत और मोहब्बत नहीं भरोसा तीनों का। औरत शोहरत और मोहब्बत नहीं भरोसा तीनों का। अरे भूखे की जा भूख मिटा दे दिल जमींदार जमीनों का। मात पिता की करे न सेवा, यो सै काम कमीनों का। मात पिता की करे न सेवा, यो सै काम कमीनों का। अरे जाने माल पसीनों का असली साहूकार। वो सै नजर झुका के चल्या करे चौधरी कुल की नार वही हो सै। नजर झुका के चल्या करे कुल की नार वही हो सै। अरे क्या बात है जी, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया जी। क्या बात है जी, नीतू जी। वाह जी, वाह जी। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया जी। और जीतू जी, और जो रागनी के शब्दों पे खुश होकर के 100 रुपए से विधायक मनोज जी न्यांगली के बॉडीगार्ड के बाउंसर रविंद्र चौधरी जी ने 100 रुपए से मान सम्मान किया जी, बार बार धन्यवाद। आइए जी नीतू जी। आइएगा, क्या बताया अगली कड़ी में, सुनिएगा। नीतू जी, नीतू जी। 2100 रुपए माधो सिंह जी मंडावरा के ठेकेदार साहब, 2100 रुपए से मान और सम्मान के बार बार धन्यवाद। और 100 रुपए से, 400 रुपए पहले और 100 रुपए अब फिर से जी, 500 रुपए महेंद्र सिंह जी ठेकेदार साहब मान और सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। आइए जी नीतू जी। आइएगा, अगली कड़ी में बताया है गंगा स्नान। कौन कौन जाते हैं गंगा स्नान? बस आप ही जाते हो? पाप किए, पाप किए हैं। नहीं, ये हमारा धर्म है, ये हमारा कर्तव्य है। गंगा स्नान जाते हैं, जब हम गंगा में गोता लगाते हैं तो वो जल वहीं रह जाता है या आगे निकल जाता है? निकल जाता है ना। अरे वो तो जल है जिसे हम अमृत कहते हैं और उसे पीते हैं, हैं? लेकिन जीते जागते इंसान एक जगह नहीं टिक सकता हो, तो जल की तो बात क्या। आइएगा, आइए क्या जी। बताया, सुनिएगा।